नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। चतुर्थस्कन्ध त्रिंशोऽध्याय। विदुरोवाच तदन्ते पचारे विदुरासुण मैत्रेय मुनिवर तुम्भे जे कहिथिल पूर्वे तपे प्रचेता भाई सर्वे सेमाने रुद्रगीतास्तवे हरि भजिले एक भावे कह हे देव गुरु शिष्य ताहांक सिद्धि हेला किस से सर्वे बड़ भाग्यवंत देखिले उमा देवी कांत से तांकु रुद्र गीता देले से तहि जोग शिक्षा कले हरिंकी पाइले के मन्ते इह कालरे कि बान्ते ए कथा कह मुनिवर ताहा श्रवणे इच्छा मोर। मैत्रेय उवाच शुण विदुर सुचेतन तदन्ते जे बण विधान से पिता वाक्ये होई तोष तपसा धनी भाई दश बाटरे भेटिले ईशान से तांकु देले दिव्य ज्ञान से दीक्षा पाई दश भाई समुद्रे प्रवेशिले जाई बुड़ीण समुद्र मध्यरे तपसाधिले निराहारे अयुत संवत्सर जाए तपसाधिले निराहारे तदन्ते देव नारायण दर्शन कले तत्क्षण हरिंक कांति शोभा कला ता देखि तांक दुख गला खरोद्र पृष्ठे दिव्य अंगे जेह्ने जिमुत मेरु शृंगे पीतवसन परिधान जेह्ने तडिते नवघन अति सुंदर सुभूषण सुग्रीवे रत्नमणिगण रत्न समूहे सुध कांति से दिगतिमिर नासन्ति शोभने नाही पटान्तर अशेष भुवन सुंदर मकर कुंडल श्रवणे खचित नाना मणिगणे कंजवदन शोभाकर अनंग कोटि दर्पहर शिरे किरीट शोभामान कामनिन्दित तनुवर्ण अष्ट आयुध करेछन्ति सेवके सेवन करन्ति देव समूहे मुनि जने स्तुवन्ति निगम वचने खगेन्द्र पक्षनाद स्वर सुर मुनीन्द्र मनोहर शुभई सामगानो प्राये शुणि किन्नर जन मोहे पिनायत अष्टभुज सुर इरिना से बीज ता मध्ये सोहे वनमाळ मधुलोभित भृंगकूल भ्रमीण गुंजरन्ति पासे लोभित मकरन्द आसे शोभने नाही पटान्तर मन वचने अगोचर नाही प्रतुल्य रूप शोभा अग्रे होइले आसी उभा ताहांकु देखि दश भाई चरणे प्रणमिले जाई संतोष तांकु दामोदर कहन्ति वचन मधुर भगवान उवाच शुण हे नृपति नंदन तुम्भरे होइलु प्रसन्न जेणु कठोर तप कल एणु होइब तुम्भ भल
हे पुत्रे बर माग देवा, जेणु आम्भरे कलसेबा। जेणु गोविंदे 10 भाई, से बिल भेदा भेद नोहि। समान धर्म समशील, एणु आम्भंकु तो सकल। तुम्भर गुण कीर्ति जस, श्रवणे कलुष विनाश। जे नर शय्यारु उठिण, तुम्भरे करिब स्मरण। नोहिब तांक भाई भेद, सेमाने न पाइबे खेद। सकल भूते समभाव, खंडिबे दुख पराभव। से नित्य प्रभात संध्यारे, ए रुद्र गीता स्तव करे। मु तारे देई काम्य बर, शोभन हेब मति तार। जेणु ए तुम्भे 10 भाई, पितार आज्ञा शिरे बही। संतोषे तप आचरिल, एणु लभिब कीर्ति भल। विमल सुजस तुम्भर, विख्यात रहिब संसार। तदन्ते किछि काल अन्ते, तुम्भ पत्नी गर्भगते। होइब एकई तनय, से हेब ब्रह्म गुणमय। जे पुत्र आत्मवीर्य बळे, पूरिब ए लोक सयळे। वंशर संख्यात नथिब, सृष्टि सृजन तेबे हेब। जे कन्या विभा हेब तुम्भे, कहिबा तार जन्म एबे। शुण हे नृपति नंदने, से कंडु ऋषि तपोवने। तपसा धन मुख्य आसी, बसी निर्जन घोर देशे। तांक आश्रम अनुसारी, अइला एकई सुंदरी। प्रम्लोचा नाम जे ताहार, अप्सरा गणी श्रेष्ठ सार। ताहाकु देखि मुनिवर, अनंगे होइले अस्थिर। छाड़ी तपस्या आदि ध्यान, तारूपे पासोरिले ज्ञान। तार संगते मुनिवर, गृहस्थ धर्मी सुविचार। बंचिले काम भोगे तोषे, अज्ञाने इंद्रिय बसे। एमंते किछि कालांतरे, अमोघ वीर्यता उदरे। रहिला काल कर्म फले, विधि संजोगे कर्म बळे। ताहार गर्भे एक कन्या, होइला रूप गुणे धन्या। कन्या को छाड़ी से सुंदरी, तत्क्षणे गला निज पुरी। से बनी जेते वृक्ष थिले, सर्वे कन्या को घेनी गले। से कन्या क्षुधार विकळे, रोदन करे वृक्ष मूले। ताहाकु देखि निशाकर, दया बसिला ता कंठर। तर्जनी आंगुली तांकर, ता मुखे देले निशाकर। चंद्रर करे सुधा थिला, ता पानी क्षुधा दूर हेला। एमंते से बने सुंदरी, रहिला कर्म अनुसारी। से गुणवती कन्या सार, ता अनुरूपे तुम्भे वर। आंभर भक्त तुम्भ पिता, सृष्टि सर्जने करी चिंता। एणु तुम्भंकु आज्ञा देले, ए सृष्टि कर तुम्भे भले। एणु जे तुम्भे 10 भाई, से कन्या विवाहु जाई। समान धर्मी तुम्भे माने, ए मोर वाक्ये तो समने। से कन्या तुले सृष्टि कर, से योग्य अटई तुम्भर।
सहस्र वर्ष देव माने जीविते रहसु कल्याणे पृथिवी मुखे भोग कर त्रिविध पाप परिहर मो पादे करिब भक्ति वैकुंठे लभिब बसति ए कर्म बंध विनाशिब विषय भोग न लागिब भोगान्ते मोक्ष दश भाई हेब संशय एथि नाही ए गृह धर्मे वस्तु जेते मोते समर्पी शुद्ध चिते उदासी जन प्राय होई मोर भक्ति हृदय ध्याई मु ब्रह्म परम पुरुष सकल घटे मो प्रकाश जे मोर भक्ति लभन्ति से आर किछि न जानन्ति तांकु न लागे माया मोह छिड़े दुर्जय बंध स्नेह ताहांकु गृह न लागई मो भक्ति बळे निस्तरई मैत्रेय उवाच मैत्रेय कहन्ति विदुर एमंत कहन्ते ईश्वर अंजलि करि दश भाई प्रणाम करन्ति बिनोई श्रीमुख निरेखि चाहिले आनंद सागरे बुडिले दूरत हेला रजतम खंडिले विषय विभ्रम संभ्रमे न पारन्ति चाहि रोम पुलके अश्रुदेहि आनंद सागरे बुडीण कहन्ति गद्गद वचन देह जीवन पाशोरिले चरण पंकजे न मिले स्तुति करणे शक्य नोहि प्रेम आनंदे पूर्ण देहि स्तुति करन्ति एके एके वाक्येन स्फुरे अश्रुदके प्रचेतगण उवाच नमस्ते प्रभु नारायण अशेष दुख निवारण उदार गुण जे तुम्हार तो नाम देवे अगोचर तुमार बेग बलवंत मन वचने नोहे अंत इंद्रिय गण न जानन्ति कि रूपे जानिबे तो गति एमंत प्रभु जे ईश्वर से पादे आंभ नमस्कार तुम्भे विशुद्ध शांत रूपे बस निर्मल मन कूपे नमस्ते प्रभु भगवान ए भवु कर परित्राण जगत उदे स्थिति लय होई जे अछि गुणमय माया गुण रूप धरि सृष्टि सर्जने अधिकारी नोहिले तुम्भे शुद्ध सत्व केहि न पारि तुम्भ तत्व नमो श्री कृष्ण वासुदेव सकल शाश्वत प्रभव कमल नाभिटी जाहार से पादे मोर नमस्कार नमस्ते कमल मालिने पंकज लोचन चरणे कमल किंजल्क जे सन निर्मल बसन ते सन से पीत बासंकु नमई चरणे परिमुंडा जाई सकल भूते जार बास से साखी रूपे सुप्रकाश से रूप भावी प्रणमिलु जेणुटी दर्शन लभिलु भो प्रभु तुम्भे भगवान ए दया करिब के आन आम्भंकु ए रूप देखाई दुरित खंडिल गोसाई ए रूप जे करे दर्शन से दुखे नुहंती भाजन
भोनाथ महिमा तो जेते देखिलु प्रभु पण तेते बुझिलु तुम्भे दया सिंधु जेहीन दीन जन बंधु आम्भे जे अति दीनहीन आम्भंकु कर निस्तारण जेउ स्मरणे आहे नाथ सो शांति लभि सुख जात बुझिलु तुम्भे दूरे नाही हृदय पद्मे गुप्ते थाई एणु भकत चित्त कथा जाणीण पाओ मने व्यथा जेणु तो सर्व घटे बास भक्त छाड़िले शीघ्र आस भोनाथ जगत गोसाई एणु तारे बर नाही तुम्भे जगत गुरुपति प्रसन्न होइल तड़ती ए बर हेब कि आम्भर भोनाथ तुम्भे कृपा कर तुम्भ विभूति अंत नाही एणु अनंत नाम कही पारिजातक पुष्प पाई सारंग अन्य कि लोड़ई लभीण तो पाद कमल अन्य ए बरे कि बा फल भोनाथ निवेदु छामुरे ए आज्ञा हेब कि आम्भरे जाबत तुम्भ माया घेनी जन्म लभिबु नाना जोनी स्वकर्म बसे देह बही भोग न कले नाश नोहि निजस्व कर्म भुंजुथिबु तो संगी संगत लभिबु सुकर्म सुजस सुदान तो कथामृत नित्यपान सुतीर्थे सुविप्रंक गोष्ठी तो सेवा स्मरण मुक्ति तो भक्त संगर महिमा के जानी पारे गुण सीमा से संगु जेबा दुख होई से सुख स्वर्गे छंती काहि जहि मुक्ति तुल्य नोहे मनुष्य सुख काहि रहे आम्भे बुझिलु अनुभवे साधु संगमे सुख लभे तातुले नोहे स्वर्ग मोक्ष ए मर्त्य भोग अति तुच्छ जेठारे साधु ए बसंती जे नित्य हरि जस गांती तो अवतार पुण्य जस जे जसे कलुष विनाश गावंती तो नाम चरित तो जस कर्म विरत जे ताहा पीबे श्रुति द्वारे ज्ञाने अज्ञानी पाप हरे तेबे विषय शांत होई जीवे वैरी भाव नोहे अहिंसा धर्म होए जात तहु उदेग नोहे चित्त जे हरि दासंकर गति जापादे भकते सेवंती संग उपेक्षी साधु जने एकांते थांती तुम्भ ध्याने से नित्य भूमि पर्यटन्ति भ्रमीण प्राणी निस्तारन्ति तीर्थादि करन्ति पवित्र एमंत साधुंक चरित ताहांक दर्शन जाहांकु न रुचे कहिबा दाम्भंकु तुम्भर प्रिय सखा रुद्र से प्रभु दयार समुद्र पाइलु तांक संग जेणु तेणु तरिलु घोर बणु से साधु संग भाग्य करी तोते देखिलु नर हरि ए भव व्याधि मोहा घोर चिकित्सा नाही जे एथिर एथकु वैद्यट तुम्भे एणु आश्रय कलु आम्भे तोहर नाम दीन बंधु तुहि करुणामय सिंधु
ଆମ୍ଭେ ଯେ ଦିନ ଭାଜନ ପଶିଲୁ ତୋ ପାଦେ ଶରଣ। ରଖ ନ ରଖ ଭାବଗ୍ରାହୀ ତୋ ବିନୁ ଅନ୍ୟ ଗତି ନାହିଁ। ତୋର ପ୍ରସନ୍ନେ ଭଗବାନ କେବଳ ଆମ୍ଭର ଜୀବନ। ଏ ଚତୁର୍ବର୍ଗ ଆଶ୍ରେ ଯହିଁ ଅନ୍ୟତ୍ର ତୋ ସେ ଶକ୍ୟ ନାହିଁ। ଏଣୁ ଯେ ତୋ ପାଦ କମଳେ ଚରଣାଶ୍ରିତ ଏ ଶୟଳେ। ସେ କାଳ ଦଣ୍ଡ ପରିହରେ ଆନନ୍ଦ ସାଗରେ ବିହରେ। ଭୋ ନାଥ ଆମ୍ଭେ ଦଶ ଭାଇ ବେଦ ପଢ଼ିଲୁ ଯେତେ ଠାଇଁ। ଗୁରୁଙ୍କ ଚରଣ ପୂଜିଲୁ ବୃଦ୍ଧ ବ୍ରାହ୍ମଣ ସେବା କଲୁ। ଅହିଂସା ଧର୍ମ ବ୍ୟବହାରେ ବନ୍ଧୁଙ୍କୁ ତୋଷିଲୁ ସଂସାରେ। ଅନେକ କାଳ ସିନ୍ଧୁ ଜଳି ତପସ୍ୟା କଲୁ ନିରାହାରେ। ଯେତେକ କଷ୍ଟେ ତପ କଲୁ ତୋ ପାଦେ ଏହା ସମର୍ପିଲୁ। ଗୁରୁ ସେବନ ଆଦି ଯେତେ ତୁମ୍ଭ ପ୍ରତୋଷେ ହେଉ ନିତ୍ୟେ। ଆମ୍ଭର ବର ପ୍ରଭୁ ଏହି ଆବର ବରେ ଇଚ୍ଛା ନାହିଁ। ମନୁ ବିଧାତା ରୁଦ୍ର ଆଦି ଅପରେ ଯେତେ ଶୁଦ୍ଧ ବୁଦ୍ଧି। ତୁମ୍ଭ ମହିମା ଅନ୍ତ କେହି ଏ ଦେଖି ନ ପାରିଲେ ଯହିଁ। ସେ ତୁମ୍ଭ ରୂପ ଧ୍ୟାଉଥାନ୍ତି ହୃଦୟ କମଳେ ଭାବନ୍ତି। ସେ ସର୍ବେ ଜ୍ଞାନର ସାଗର ସ୍ତବନ କରନ୍ତି ତୁମ୍ଭର। ଆମ୍ଭେ ବାଳକ ଜ୍ଞାନହୀନ ବିଦ୍ୟାରେ ନୋଇଛୁ ପ୍ରବୀଣ। ତଥାପି ଜ୍ଞାନ ଅନୁସାରେ ମନ ଅର୍ପିଲୁ ତୁମ୍ଭଠାରେ। ସେ ଦୋଷ କ୍ଷମ କୃପା ଦେହି ତୁମ୍ଭେ କେବଳ ଭାବଗ୍ରାହୀ। ନମସ୍ତେ ପ୍ରଭୁ ଶୁଦ୍ଧ ସମ ପରମ ପୁରୁଷ ଉତ୍ତମ। ତୁମ୍ଭେ ଯେ ସତ୍ୟ ବାସୁଦେବ ଆମ୍ଭଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ ଥିବ। ତୁମ୍ଭ ଚରଣେ ପ୍ରଣମିତ ଆମ୍ଭଙ୍କୁ ରଖ ଜଗନ୍ନାଥ। ମୈତ୍ରେୟ ଉବାଚ। ମୈତ୍ରେୟ କହନ୍ତି ବିଦୁରେ ଏମନ୍ତେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଛାମୁରେ। ସ୍ତୁତି ପଠନେ ଦଶ ଭାଇ ସୁରି ସନ୍ତୋଷ ଭାବଗ୍ରାହୀ। ସେ ସର୍ବେ ହରି ରୂପ ଚାହିଁ ସନ୍ତୋଷ ନ ଭଜିଲେ କେହି। ମନ ଆନନ୍ଦେ ସେ ଭାବନ୍ତି ଏ ରୂପେ ହରି ଯେବେ ଥାନ୍ତି। ସତୃଷ୍ଣ ନୟନେ ଦେଖିବା ନିରତେ ଚରଣେ ସେବିବା। ଏମନ୍ତ ବାଞ୍ଛନେ ତମନ ହରି ହୋଇଲେ ଅନ୍ତର୍ଧାନ। ସେ ଯେ ପ୍ରଚେତା ଭାଇ ଦଶ ଆକୁଳେ ଚାହିଁ ଦଶ ଦିଶ। ନ ଦେଖି ପ୍ରଭୁ ଚକ୍ରଧର ସେ ଦିଗେ କରି ନମସ୍କାର। ବିଚ୍ଛେଦ ଶୋକେ ନିମଜ୍ଜିଲେ ସେ ଦୁଃଖ ସାଗରେ ବୁଡ଼ିଲେ। ପଡ଼ିଲେ ମୃତ୍ୟୁ ତୁଲ୍ୟ ଜାଣି ସେ ହରି ବିଚ୍ଛେଦେ ଧରଣୀ। ଆତ୍ମା ବିହୀନେ ଯେହ୍ନେ ଦେହି ଶୂନ୍ୟ ପ୍ରକାଶେ ସର୍ବଠାଇଁ। ପୁଣି ସଚେତ ଜ୍ଞାନ ପାଇ ଜଳୁ ଉଠିଲେ ଦଶ ଭାଇ। ଧୀରେ ଚାହାନ୍ତେ ଦଶ ଦିଗ ଦ୍ରୁମେ ଆଚ୍ଛନ୍ନ ଭୂମି ଭାଗ। ଆକାଶ ଘୋଟି ବେଢ଼ିଛନ୍ତି ଦେଖିଣ ପ୍ରକୋପେ ଜଳନ୍ତି। ସର୍ବେ ବିଚାରି ଏକ ମନେ ବୃକ୍ଷ ନ ରଖିବା ଭୁବନେ। ଅଗ୍ନି ପବନ ବେଗେ ଦୁଇ ମୁଖରୁ ଜାତ କଲେ ସେହି। ସେ ଅଗ୍ନି ପବନେ ବଢ଼ିଲା ସକଳ ଦ୍ରୁମ ଭସ୍ମ କଲା। ଅନଳ ଅନିଳ ପ୍ରତାପେ ଅତି ଉତ୍ସର୍ଗେ ଧୂମ ବ୍ୟାପେ।
ବ୍ରାହ୍ମଣ ଘୋଟେ ଅନ୍ଧକାର ଅଦୃଶ୍ୟ ଚନ୍ଦ୍ର ଦିବାକର। ତା ଦେଖି ବେଗେ ପିତାମହ ଜାଣିଲେ ଯେ ଗାମୋହି ରୁହ। ନିଜ ଲୋକରୁ ବିଜେ କଲେ ସେ ଦ୍ରୁମ ବିନା ସୁରଖିଲେ। କ୍ରୋଧ ସାନ୍ତ୍ୱନା କରି ତାଙ୍କ ପ୍ରବୋଧି କହିଲେ ଅନେକ। ହେ ପ୍ରଚେତସ ଗଣେ ଶୁଣ ବୃକ୍ଷେ ହୋଇଲେ ଅତି କ୍ଷୀଣ। ତୁମ୍ଭେ ଯେ ଅଟ ସର୍ବଜ୍ଞାନୀ କିମ୍ପା କରୁଛ ସୃଷ୍ଟି ହାନି। ତୁମ୍ଭେ ପାଳନେ ପ୍ରଜାପତି ପ୍ରାଣୀଙ୍କ ହିତେ ଉତପତି। ଏବେ ଯେତେକ ବୃକ୍ଷ ଶେଷ ରହନ୍ତୁ ଯାଇ ବନ ଦେଶ। ବୃକ୍ଷଙ୍କୁ ଡାକି ପଦ୍ମଯୋନି ବୋଇଲେ କନ୍ୟା ଆସ ଘେନି। 10 ଭାଇଙ୍କି କନ୍ୟା ଦେଇ ନିର୍ଭୟେ ବନେ ରହ ଯାଇ। ପାଦପେ ବିଧି ବାକ୍ୟ ଶୁଣି ତାହାଙ୍କୁ କନ୍ୟା ଦେଲେ ଆଣି। ସେ କନ୍ୟା ନାମ ଯେ ମାରିସା ପଦ୍ମଲୋଚନୀ ପିକ ଭାଷା। ସୁଚାରୁ ତନୁ ଚନ୍ଦ୍ରାନନୀ ଦେଖି ମୋହିତ ସୁର ମୁନି। ଭ୍ରୁଭଙ୍ଗ ଯୁଗଳ ସୁନ୍ଦର ଅତନୁ ଚାପ ପ୍ରଭାହର। ଅପାଙ୍ଗେ ମୁନି ମନ ମୋହେ ତା ରୂପେ ରତି ସମନୋହେ। ସେ ସର୍ବଲକ୍ଷଣେ ସୁନ୍ଦର ତା ତୁଲ୍ୟ ନାହିଁ ପଟାନ୍ତର। ବିଧି ବୋଇଲେ ପ୍ରଚେତସ ଏ କନ୍ୟା ବର ତୁମ୍ଭେ 10। ଏ ପତ୍ନୀ ଗର୍ଭରେ ତୁମ୍ଭର ହୋଇବ ଯେ ବଣ କୁମର। ସେ ପୁତ୍ର ହେତୁ ଏ ଜଗତେ ପ୍ରଜା ହୋଇବେ ଅପ୍ରମିତେ। ତୁମ୍ଭର ହେବ ପୌରୁଷ ସଂସାରେ ଆଚ୍ଛାଦିବ ଯଶ। ଏମନ୍ତ ଧାତାର ବଚନେ ସନ୍ତୋଷ ଭଜିଲେ ସେମାନେ। ତକ୍ଷଣେ କନ୍ୟାକୁ ବରିଲେ ବିଧାତା ନିଜ ପୁରେ ଗଲେ। ତଦନ୍ତେ ସେ ଯେ 10 ଭାଇ ବସିଲେ ନୃପାସନେ ଯାଇ। ଯେ ବିଷ୍ଣୁ ବାକ୍ୟେ ପ୍ରଚେତସ ସୁଖେ ପାଳିଲେ ପ୍ରଜା ଦେଶ। ଅନେକ ଦାନ ଯଜ୍ଞ କଲେ ହରିଙ୍କି ସ୍ୱଧର୍ମେ ତୋଷିଲେ। ତଦନ୍ତେ ଶୁଣ ହେ ବିଦୁର ସେ କନ୍ୟା ଉଦରେ ତାଙ୍କର। ଜନ୍ମିଲେ ଦକ୍ଷ ପ୍ରଜାପତି ସେ ପୂର୍ବେ ବ୍ରହ୍ମାର ସନ୍ତତି। ପୂର୍ବେ ନିନ୍ଦିଲେ ଶିବ ଯେଣୁ ଗର୍ଭଜାତନା ଦୁଃଖ ତେଣୁ। ସେ ପାପ ବୀଜ କୁଟେ ଥିଲା କେବେହେଁ ମୋଚନ ନ ଗଲା। ସାଧୁଙ୍କ ଅପରାଧ ଦୋଷ ସେ କୋଟି କଳ୍ପେ ନୋହେ ନାଶ। ଚାକ୍ଷୁଷ ମନ୍ୱନ୍ତର ଅନ୍ତେ ପୂର୍ବ ଶରୀର ଲୋପ ଯାନ୍ତେ। ସେ ଦକ୍ଷ ଜନମ ଲଭିଲେ ଏବେ ଯେ ପ୍ରଜା ସୃଷ୍ଟି କଲେ। ଜନ୍ମିଲା ମାତ୍ରେକ କୁମର ତା ତେଜ ହେଲା ଅପାର। ତେଜସ୍ୱୀମାନେ ଯେତେ ଥିଲେ ତା ତେଜେ ସର୍ବେ ଲୀନ ହେଲେ। ସେ ସର୍ବ କର୍ମେ ଦକ୍ଷ ଯହୁଁ ତା ନାମ ଦକ୍ଷ ହେଲା ତହୁଁ। ବିବିଧ ମତେ ପ୍ରଜାପତି ସୃଷ୍ଟି ସେ କଲେ ମହାମତି। ତାହାଙ୍କୁ ପ୍ରଜା ରକ୍ଷା ପାଇଁ ନିଯୋଗ କଲେ ବେଦ ସାଇଁ। ଦ୍ୱିତୀୟ ଦକ୍ଷ ଜନ୍ମ କଥା ଶୁଣ ବିଦୁର ଶୁଦ୍ଧ ଚେତା। ଯେଣୁ ସେ ପ୍ରଜା ସୃଷ୍ଟି କଲେ ତେଣୁ ରାଜତ୍ୱ ପ୍ରତେଜିଲେ। ଏଣୁ ଏ ଧ୍ରୁବ ବଂଶେ ରାଜ ନୋହିଲେ ହେ ବ୍ୟାସ ତନୁଜ। ପ୍ରିୟବ୍ରତରେ ରାଜ୍ୟ ଦେଲେ ସେ ଦକ୍ଷ ବାକ୍ୟେ ସୃଷ୍ଟି କଲେ। ସେ ପ୍ରିୟବ୍ରତର ଚରିତ ପଞ୍ଚମ ସ୍କନ୍ଧରେ ଭାଗବତ।
पूर्वे पचारिथिलु मते प्रचेता वंशानुचरिते से ध्रुव वंशे उत्पन्न प्राचीन बरही नंदन विस्तारी कहिबा कतोते प्रचेता ज्ञान उपगते एहा जे श्रवणे शुणन्ति त्रिताप भय निवारन्ति 30 अध्याये हुबाणी मैत्रेय विदुरे बखाणी ए सुक परीक्ष संवाद हरई अशेष आपद इहलोकरे होए जस अन्ते ता वैकुण्ठे वास ग्रहादि पीडा शत्रु भय ए सर्व दुख होए क्षय कहई दास जगन्नाथ चतुर्थ स्कन्धे भागवत इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां चतुर्थस्कन्धे 30 अध्याय।